हाँ बेबी। कहाँ बेबी है? काली मिले बर बुलाए रहेंव नी, रोगहा गतर के, काबर नी आए, डरपोकना गतर के। अरे मैं डरा हूँ यार, मैं डरा हूँ, वो बात अलग है। ढकेल के वो। वो बात अलग है कि तोर करिया कुकुर भूकिस ना, त मैं गटर में कूद दे रहे हूँ। 3 दिन ले बस्साय रहिस हे। खसवा गतर के, ते गटर में गिरे त नहीं बस्साय, ते हमेशा से बस्साथस। ये तो चुलबुलहा है वो। अउ सुन, चार झन टूरा मोला देख के चल दिस। चार झन देख के चल दिस, फेर कोनो तोला थोरको पसंद नहीं आइस? ए सुन ना, हर झन मोला पसंद करिस हे, लेकिन मैं तोर सेती सब झन ला मना करेंव, समझे? अरे रुक रुक। हाँ बेबी। कहाँ बिजी रहे अतना टाइम ला? अरे यार, ते मोर मोहब्बत में शक करथस यार। मैं तोर लिए कड़ी धूप में ना पछीना पछीना होके तोर बर सूट ले बर ना पैसा इकट्ठा करथंव यार। अरे रुक ना यार, मैं मूड पीरा से बात करथंव। देख बाबू। भारी मेहनत करत हस या, ए जग तो अतना घाम हे कि चूना घलो जल के करिया जही। कैसा लगा मेरा मजाक? बेबी, अरे मान लो कि तोर शकल ह ब्रश जैसे हे, तेकर मतलब ये नहीं है कि तैं हर हमेशा चूना लगा वाले बात करत रहिबे। का भरवा, तोला डौका कहूँ रे? अरे यार, तैं इतना प्यार से मत देखे कर। मन करथे कि तोर नसीला आँखी डूब जाओं, लेकिन नहीं डूबों। चीपर बहुत हे। अरे पगली, तू मारथस यार। रोगहा, ते कैसे मोर 200 रुपया चोरा लेस रे? अच्छा, अउ ते ओ दिन मोर राशि ल चोरा खाए त मैं कहीं केहेंव का? रोगहा, ते मोला चोरी की नहीं? मात गे हे समधिन ह, मात गे हे। ये कमला, डौका कहिबे हमला। हिरनी रे, मया के मधुर अखियाँ। तोला झगड़ा देख के बोले। ए, मोर बाबा कहिथे कि बुरा मत कहो, बुरा मत सुनो अउ बुरा मत देखो। एकरे वजह से ना झगड़ा छोड़ के मैं टूरी देखत हूँ। अरे पगली, ते ज्यादा सोच मत, तोर समझ से बाहिर हे। तोर पेट बजत हे, ते जा पानी पी के आ। बहुत प्यास लगे, जा, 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 जा। छोकरा मन के नैना रे बेईमान। राम भाई। अरे यार, ते दाढ़ी मेछा वाले चोर चिहार टाइप दिखइया आदमी पटाबे ना, तो तोला चोरनी बनाही। ते मोर जैसे बॉडी बिल्डिंग, 200 ग्राम वाले हाथ के आदमी पटा, माँ कसम तोला पलकों के छाँव में बिठा के रखही, ठीक है? का यार, ते ऐसे टूरी पटाए हस, जेन तोर राशि ल खा लेथे? अरे, मोर वाली राशि ल आज तक हाथ नहीं लगाए हे। वो बात अलग है, कभू कभू दारू पी लेथे। हे भगवान, ए मैं का सुनत हूँ? अरे, राशि तक के ठीक रहिसे, तोला मंजन डब्बा चोरी करके इल्जाम लगाइसे। हाँ, मैं तोर बारे में एक कनिक बुरा सुन नहीं सकूँ, लेकिन दिल में पत्थर रख के सुने हूँ, वो बिल्कुल तोर लिए गलत है यार। हे भगवान, यह चालबाज औरत। अरे, जेतका कन तोर पासबुक में पैसा नहीं ना, ओखर ज्यादा ओखर कॉन्टैक्ट लिस्ट में टूरा मन के नंबर है। एती बले राघवेंद्र जात हे, एती बले अमन आवत हे। माँ कसम, यह चालबाज गा। ते ऐसने टूरी पर मरथस? ऐसे टूरी मन ला सूंघो नहीं। हे माँ, माता जी। अरे यार, माँ कसम, ओ टूरा के ना मोबाइल में ना, का फलानी, का राम प्यारी, का सावित्री, सबके नंबर है। टूरा सब तीर चैटिंग करथे। तो एक काम कर, वो तोर लायक बिल्कुल भी नहीं यार। ते ना, ओकर ले कोई अच्छा लड़के दिखी ना, ओकर ले सेट हो जा, ठीक है? वो थोड़ा कर हाइटेड है टूरा, अगर देखबे तो अच्छा लड़का तीरा मिल जी। जाने? सुनत हस? ये मोर नंबर। तहन खुजरी खाबो ना रे। गुइया रे, ए गुइया, परी की तैं। अरे पगली, तोला मोर तीर आना रहिसे, ठीक है? पागल है। टूरी हा हिला दिही का। टूरी तोर जवानी बड़ा तंग होगे रे, अतेक ज्यादा तोर देख के सुंदरिया के सिंगार, बूढ़ा ह जवान होगे रे। बहुरानी, ठाकुर तो कियो। दिल मेरा तोड़ दिया। लागिस का जानू? मोला लगही पगली, आय मोला लगही। अरे मोर पर सिलौटी ला कुचर देबे ना, तभो नहीं लगे, सॉलिड बॉडी। चल ता। हाव। एकरे सेती सरकार किथे कि लाइसेंस बनवा। साइकिल के कोन लाइसेंस बनवाथे बे? हाँ, इही तो गलती है, इही गलती है। मोर बस चलही ना, पैदल चलिया मन के तको लाइसेंस बनवा दो। जाने? तोला चल केहेंव ना। तो किधर पे का है? एकर चड्डी मोर तीर। चल। भौजी चाचा मोला बना दे। साले मोला उल्लू बना के मोरे गर्लफ्रेंड लेग गेस। रुक तोला ही बतात हूँ। हाँ बिल्लू, ते तुरंत माना के एयरपोर्ट से बस पकड़ के मौदा पहुँच। ते अतेक जल्दी कइसे आ गेस रे? वो का हे ना बॉस, बस भीड़ रहिस हे, त मैं सीधा ट्रेन से आ गेंव। त छेद देबे का रे? सुपर फास्ट म आंव बॉस। साले तोर सुपर फास्ट के चक्कर में मोर ही पोटा मन ह एती ओती हो गे रहिस हे। वइसे ओला छोड़, ते कोनो मेर हागे मुते नइ रुकेस रे? 3 दिन ला बंद रहिस बॉस। तभे तो रे हागे, वइसे छोड़ ओला। ए साले एक झन लंबू अकन टूरा हे रे, वो मोर गर्लफ्रेंड लेग गे साले ह। साले तोर भौजी लेग गे बे। मोला सब पता हे बॉस, बिल्लू चोर से कुछ नहीं छुप सकय। साले, ततका बेले का डांस करत रहे? नहीं बॉस, लंबा हाथ मारत रहेंव। एक काम कर बॉस, ते ओकर मोबाइल ला मोला ला के दे, बाकी मोर ऊपर छोड़ दे ना। जा। हाँ। अबे, बॉस ते हरस कि मैं हरंव रे? ते। हाँ त काम कोन करही? साले, चल जा बे लेके आ। हाँ बॉस। अरे यार, अच्छा झूला ले, खाए पिए नहीं हस का? इसने कोन झूलाथे? अरे देख के झूला कर ना यार, तोर चक्कर में हमर गांव के 40-50 झन डोकरी के दिल टूट गे रहितिस। एक तो ओखर लाडला हमर। अरे मोर चस। हाँ। तो शाहरुख खान ले पर्सनालिटी जलथे जाने। ये देखे मोर दिल के आवाज कइसे आवत हे, चरमिर चरमिर आ ओ की चीरत हे। अरे मोर 2 रुपया। साले बड़े आदमी मन के 2 रुपया तको गंवा जाथे यार। शांत गोवर्धन, शांत। बॉस, आगे मोबाइल। एला बेच के बोकरा खाबो का रे? नहीं बॉस, मोला पता हे वो ट्रक के सेटिंग हे। सब ला मैसेज करके इहें बुलात हंव। वो ट्रक चाट के नहीं जाही ना, तो मोर नाम बिल्लू चोर नहीं। देख। दिखे त टिप टॉप, खड़े वो चुपचाप, हाथ म धरे बस्ता। न धरती म हे कोनो, न कोनो अगास म। सुन ना, मौसम बड़ा रोमांटिक हे। तो मैं दिल से तोला एक चीज कहना चाहत हूँ। बोल ना। ते सही में राजश्री खाथस? तारका अउ टूरा ह एक के दू बजाथे, हम आज तक राम नहीं भजे। अरे त मोर डहर के मंजीरा बजा के का जरूरत रहिस हे तोला? हो गे हे बेरा हूम हवन के, आना बाई वो यार। अरे अरथी बिछाओ रे। तोर बस चलही तै मोला इमेर दही तुलसा खवा के निपटवा देबे। अरे भैया पानी प्यास लागत हे, पानी लाग जा। हमें तो अपनों ने लूटा। अरे कहाँ ये आंगनबाड़ी वाले टूरी वाला पटाबे त इसने होथे भैया। दू ठन डौकी म फंस गेंव हो। ये टूरी कहाँ कहाँ लागे? छूटे परा। तीर म आना रे, तीर म आना रे। ये दाई। तुम्हारी तो शक्ल ही बदल गई। बाबू, ए बाबू, 10 रुपया दे दे बाबू। तो डौका के चुंदी कभू मत झरा बेटी। मोर शादी नहीं होय रोगहा, दे मोर पैसा ला। अल्लाह के नाम पे दे दे बाबा, तोर बाल बच्चा सलामत रहे बेटी। मोर बाल बस हवय, बच्चा नहीं हे रोगहा। लतियारिन गाय का रे, जब देखबे तब हुमेलत रहिथे। अल्लाह के नाम पे दे दे दाई। भगवान तोर गोड़ में कांटा मत गड़ाए अउ गड़ावय ते निकाले मत दाई। ले तय ले, चेक कर ले। अबे क्या बच्चे की जान लेगा? ये दादा, तीनों सूर्पनखा एक के साथ आ गे। अब मोर लंका ल तो फाड़ के रख दिही। अरे, ए नीलेश साले हा, अपन दोस्त इतने खतरा में हे, अउ साले ओती रोमांस मुंह मारत होही साले हा। आदत हे हमेशा। बुलाए जा। लवली, आज कौन सा लगाए फेयर एंड लवली वो, माँ कसम किस करे म पहली बार इतना मजा आवत। अउ एला शेविंग तो कर लेते जा। मैं कहाँ आ गेंव रे? साले, ते ह अपन बाबू गोदी में बैठे हे, आप पी पी। साले मैं मस्त अपन लवली के बाहों में चिक्कन चिक्कन गाल ला चूमत रहे। ते अपन दूसरा गाल ला चूमे बर काबर बुला ले बे साले? अरे नियत खोर कैरेक्टरलेस इंसान, तोर संग म रहिहूँ ना, त साले 2-4 घंटा मोरे चुन्नू मुन्नू निकल जही। अरे ओला छोड़ रे भाई, ये तीनों सूर्पनखा लंकनी डंकनी मन सब इधर आ गे हे, मदद कर रे भाई कुछ यार, एके संग आ गे हे। एकर से ज्यादा मदद नहीं हो सके मोर से। अबे कटीली नचनिया होगी, जरा तारी के हाथ पाँव देख। अरे ते इहाँ का करत हस यार? मोला नितेश मैसेज करके बोलाइस हे। अरे वो नहीं करिस, मैं मैसेज करके मैं बुलाए हँव। रोगहा, ते मोला काबर मैसेज करे? अरे मोर मोबाइल के बैलेंस सिरा गइस ना, त मैं ओकर मोबाइल में ना अपन वाली मैसेज करके इहाँ बुलावत रहेंव यार, गलती से तोर टाइम चल दिस हे। लेकिन मोला लगथे मैं ओला इहाँ कहीं देखे हँव। अच्छा, अइसे बात हे, ते एक काम करते हैं ना, इही मेर बइठ, मैं ओला ना इही मेर खोज उज के लावत हँव, ठीक हे? मोला झोल डारे वो जबर मया वाली। देखत हस, ये इतना हैंडसम, खूबसूरत अउ मस्त वाले बॉयफ्रेंड होते हुए भी पार्क में अकेला घूमत हस। अरे तोर जवानी धिक्कार हे, कोई दूसर तोर टीम में रहा का टूरी? रोगहा, तिही त बुलाए हस मैसेज करके मिले बर। तुझे पता है का? नितेश। ए कोन हे? उही ल तो महूँ कहत रहेंव कि कोन? साले, अतना जल्दी भूल गेस बे, मोर बहिनी हे रे। हाँ, हाँ, ए बचपन से भाई बहिनी, पैदा नहीं हो रहिस तब के भाई बहिनी, जाने? अरे, वो पूरा पागल हे साले, कोई भी अपन बहिनी बना लेथे। एक दिन तो मोला अपन बहिनी कहि दे रहिस हे। पूरा खानदान पागल हे, भाई बहिनी पागल हे साले मन। बात ध्यान मत दियो। अरे यार, वो टूरी थोकिन ना पगली पता नहीं, अगर कोई जानथे ना प्रेमी प्रेमिका कहिके, त मुड़ी ल फोड़ देथे ओकर। तेकर सेती ना नितेश ओला थोकिन समझावत हे यार, ओकर जैसे बीएफ ना तो कहीं नहीं मिल सके। पता है, हर गरीब उरीब के मदद करथे, पगली जकली मन के। एला संभालो के ओला संभालो, एला संभालो के ओला संभालो। अरे यार देख, ते ओकर जैसे नेक, मतलब दरिया दिल इंसान पर शक करथस यार। देख, बेचारा ना अपन बहिनी ल पार्क घुमाय ल लाय हे यार, बहुत शक करथस बेचारा ऊपर। देखत हस, साले पगला के इतना खूबसूरत अउ स्मार्ट गर्लफ्रेंड हे, अउ मोर, मतलब मोरो खले ज्यादा भी ऐश्वर्या राय फेल हे। देखे घुमा रे साले पगला। देखे तोर कतना फिकर करथे, देख तक के घुमा का। वाह रे भारत नारी, तरसा डारे मोर चोला रे। ये छप्पड़ फाड़ के दिए भगवान, भाई दो ठन पुरस्कार। ये छप्पड़ फाड़ के दिए भगवान। हाँ सच ना वो बोलच, का रानी तैं सोचत। अब तो तैं 12 के भाव म जाबे बेटा। अरे सुन ना, तोला पता हे, वो लंबा दाढ़ी वाला टूरा हे ना, ओला पटाए हे यार, तेकर चक्कर में साले मोर मोबाइल ल भसकी मार दिस। रोगहा, ते एकर जैसे भला इंसान का मोबाइल चुरा। भले होही रे बवंडर तोर गाँव में, भले होही। अबे जान डरही ना, अतना कांड करथस कहिके, त हमरो मन के फोड़ फाड़ डरही। मुड़ी कान ला रे। हाँ, तो फिर सीधा निकलथन इहाँ ले। चल। ए मेर ना भैया, हमला कोई कुछ नहीं कर सके। हाँ, इहाँ तो एकदम सेफ हन पगला।